आज कुछ सब्जी नहीं है। वो का कहते रे, भाजी टोरत हों, डोरी भाजी बनाहूँ, डोरी भाजी ला। का भाजी हे टोरो दाऊ? डोरी भाजी टोरहूँ दाऊ। आना तुषार, टोरबे बेटा भाजी ला। का भाजी हरे वो? डोरी भाजी हरे। के घाव धोबे? तीन चार घाव ले। तीन चार घाव धोबे। का फोरन डालथे अबे? लहसुन, मिर्चा, प्याज। अउ का डालथे? दार वार नहीं डाले? दाल डालथे, लपेटथे बने दाल में। ये भाजी मोला बने मिठाथे मिठाए बर, फेर रांधे ल नहीं जानो, कैसे रांधथे तेला। मैं ह कुकरी च मछरी वाला हूँ। कढ़ाई में अंधा दे के रांधथे, धो तो धो के। माटी घलोक चढ़ जाए रथे कथे यार। तीन चार घाव ले धोथे ला तब। अरे। झर जाथे। अउ हे डाले लगही, खट्टा डाले लगही? खट्टा नहीं लागे, एला रई पानी फटके लागथे दो। के घाव फटकबे? एक दो घाव लागथे, तहाँ नहीं लागे। त हमर बखरी में त नहीं बोहस, काकर बखरी के टोर के ला देते, चोट्टी टाइप के। ए हमर घर के भाजी हरे। अरे, मैं चोरा के लाए होही का कहत रहे हूँ। का साग हे मम्मी? ए हा डोरी भाजी ताय बेटा। मैं नहीं खाऊं भाजी ला। तोर बर दाल बना। बने लागथे रे बेटा, भाजी बने लागथे। एक नंबर के भाजी, वाह। खा के देखबे, छत्तीसगढ़ के भाजी, एक नंबर भाजी, छत्तीसगढ़ के 36 भाजी अउ 36 दूने 72 भाजी होथे। कतना एक नंबर भाजी, फोंक फोंक ले टोरे हस नया। हाँ। त दाल बनाहूँ बेटा, अउ भाजी बने झर्रा भैया, कीरा वीरा आजकल ज्यादा रथे। देख तो सफेद सफेद दिखत का। सफेद वफेद नहीं है, वो नहीं। अभी बना भैया। हाँ। अभी बनाही, मोला बने लागथे ये भाजी है। ये झर्रा डरे बड़े तीन चार घाव ले। तोर बर कुकरी रांध देबे एक कना। खा लेबे कुकरी भाजी, खाए नहीं भाई, विटामिन के भाजी है, विटामिन सी रथे एमे। ये भाजी मन में जतना भाजी है ना संगवारी हो, पूरा विटामिन सी रथे। कई झन मन खाए नहीं, भाजी नहीं डागे बने कही के। जतना भाजी है छत्तीसगढ़ में, जतना भाजी मिलत, पूरा विटामिन सी मिलथे मन में। अउ सब झन रांधे करो भाई, ये भाजी बहुत कम मिलथे, बरसाते में ज्यादा मिलथे भाजी मन ह। बने झर्रा तीन घाव, चार घाव। रात में बने। कीरा त नहीं दिखत का? कीरा रहिस हे त झर गे। ले चल बनाबे त फेर मैं हा। के पानी धोबे एला, भाजी ला? पांच पानी धोहूं। पांच पानी? का चक गे तेमे एकदम पांच पानी धोबे? का कथे, अब्बड़ रहे रथे, चिखला मन चढ़ जाथे, पानी गिरे रथे त। बने धो फिर रगड़ म, रगड़ के। कीरा मन मर जाही कथस? हव, कीरा मन मर जाही त फेर भी खात रहबो का हमन ह कीरा मरे कीरा वाले ला? नहीं मरे, झर्राहूं ऊपर। अउ एला का कथे, अउ धोहूं एला। तोर बेटा भाजी नहीं खाव कथे, त का रांधबे ओकर बर? ओकर बर दाल बनाहूं। दाल खाबे नहीं दाऊ? खाहूं। भाजी खाए के विटामिन सी रथे, भाजी ल कई झन नहीं खाए। तेरा भाजी खाए नहीं भाई, त का करे? त कतना विटामिन रथे, कतना फायदा करथे। छत्तीसगढ़ के हमर भाजी ल तुमन छोड़त हो। बड़े बड़े आदमी मन एला बने सुहाथे। त वो भी बरसात में नहीं सुहाय? बरसात में घलो एक हफ्ता के बाद ऐसे खाए भाथे, ओला रोज खाए नहीं भाय, बारिश के समय। के पानी होगे धोआत, दू पानी होगे का? हाँ। चल दुए पानी धो, नहीं रहे कहीं। ले ना, एक घाव धो देता हूँ। कैसे करबे? रई पानी निकालबे, फेंकबे वो पानी ला? पानी फटाकहूँ, रई लागथे भाजी, डोरी भाजी हा। हाँ, अउ पानी डारबे तहन में? हाँ, एक एक पानी अउ धोहूँ एला। त बघारहूँ। रई पानी फटकबे? हाँ, हाँ। तेरे पक गे। बने पक गे हे ना? हाँ, पक गे दाल वाल। ले फटक त पानी ला। बने दिखत भाजी हे। बने अब चूर के दाल घलो के बने पक गे। हाँ। अउ पानी डालबे, ले पानी डाल दे। हल्का से पानी डालू, ज्यादा में पचर्रा लाग जाथे वो भाजी, हाँ। डोरी भाजी। ये दे लहसुन, मिर्चा, प्याज के बघार हूँ। फोरन देखे का? तुषार बर दाल मढ़हूँ, भाजी ला तो नहीं खाओ कथे। खही मत राखबे। ओते हमने खाबो, डोकरी डोकरा। तब निकल गिस होही ओकर करूपना ह। हाँ, निकल गिस। बने झर्रा दे पानी ला। नमक नी डाले हस का? नमक नी डाले हूँ, डालहूँ। ये दे, पोंछ ले हो गे दे भाजी ह। बड़ा कन दिखत रहिस हे, पोंछ ले पोंछिया गे। डाल मोर हो एक कन ये दे, तब होही भाजी ह। ये दे, केवरी सुरू भाजी ह रे। केवरी, केवरी का? केवरी, केवरी, ये दे, पोंछ ले होइस हे। डाल मोर हो, तब ये दे, तीनों झन बर होही। ओ। ले चल बघार, चल भात ल ओती मढ़ा, भूख लागत हे। ज्यादा खारो मत कर भाई, नमक डाल के। घर में मिठाय नहीं। घर में मिठाय नहीं त निकालत घलोक नहीं बने। चल ले तेल डाल, चल। कढ़ाई है, टिपी से अब तेल डालत। एक डहन भात ला रख दे रहा गैस में। हाँ, राख ना। भात के भूख लागत बड़। तेल लगी बंद है, तब प्याज, लहसुन, मिर्चा डालहूँ। भात ल रखे हस? भात ल रखे हूँ। तोर तो लाइटरे ह गए, कैसे लाइटर रखे हस? वहा दे, बड़ंग बिड़िंग करत हस। तेल आगे का? तेल आगे, ये लहसुन डालहूँ। ले न डाल ना, फोरन लगा। चुनचान कर। सबो ल डाल देना, कहाँ रखे हस तुमन ला? डाल, डाल सब ला, चल। एक साथ भुंजा जाथे वो। आगी पानी में कहीं बाँचत हे? तो एक साथ डाल दे। दुपुर दुपुर तन खाना है। चल, ले आन दे कनक, मरन दे, प्याज लहसुन ला। होगे का? होते लाल लाल तो दिखत हे। ले, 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 जल्दी कर, भूख लागत हे। चल ढाँक, ढाँक, खर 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 खरासी लागत हे। चल, चल, खांसी अभी से लागत हे। अउ बने ढंग, जल्दी कर, जल्दी कर, खरखरावत बड़। तुषार, उजान जा रे, बहिरी डहन, खरखरासी लागत हे, जा। जा बेटा, बाहर में निकल। बाहर में निकल, खरखरासी लागत, जा बेटा, जा। बने ढाँक दे रहा, गैस मत निकले ओकर। भाजी बन के तैयार हो गई, भाजी ह। हो गए, बन गए? ये ले, बन गई। पानी वानी तो नहीं है का? पानी वानी नहीं, सूखा राख। सूखा राख, दार रखत हस। एक झन नहीं खाए, लवंग छांगा है। चल, हो गए, तू उतार चल। अब मोर भात दे, बड़ी भूख लागत है। अरे तुषार, गोड़ हाथ धो, भात खाबो। भाजी चुर गे बेटा, चला। हाँ, तोर दार ह नी चुरे रे दाऊ अभी। ले मोला दे भैया, दार वार सब मैं नी खाता। एक साथ खाबो। हाँ, दाल बनही तेकर बाद खाबो। ले उतार ओला, हो गे ते।